जगतगुरु सेवालाल, जगतगुरु जेतालाल, दानशूर बामणलाल महाराज, सुकालाल महाराज, महान तपस्वी रामराव बापू। नाळी नाळी तांडेन दीक्षा देतो जो कोण हमारो गुरु लोभिवंत बापू। महाराष्ट्रेनच कोनी तो पूरे भारतेन हरो भरो करेवाळो महानायक वसंतरावजी नायक। आज ये लिंगदरी तांडेर हमार सेज नायक, कारभारी, हसाबी नसाबी, आसामी, पुढारी, तरुण लावा लष्कर, हमार याडी भेना, ए तांडेर पुलिस पटल्या, सरपंच, तंटा मुक्ती अध्यक्ष, सुंदर असे प्रकारेती कार्यक्रम घडाय। आज हमार जगतजननी जगदंबा आदिमाया शक्ती ए याडीर एक पंगत कबुले माई, उ पंगत आज आपणे लिंगदरी तांडेर माई घडाय माय। कुणसी कार्यान कारण लागच, आजेर कार्यान कारण म्हणजे हमार बंडू भाऊ पोलीस, बंडू भाऊ सीताराम राठोड, कोनी? पोलीस, ओनेर दोई छोरियो, डॉक्टर विजयालक्ष्मी बंडू राठोड और साथोसाथ डॉक्टर अंकिता बंडू राठोड, दोईयेन MBBS वेगी, वर निमतेती आजेर पंगत। ऐसे भाग्य लाभे कुणाला, ज्याचे संचित आहे त्याला। जेर संचितेम ये भाग्य छ, वोनूच लाभच। कोनी? करतानी संत महात्मा परमान दिने विशाल, जे जे आपणासी ठावे ते ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। सुंदर असे प्रकारेती कार्यक्रम चालो। हम तो धन्य मानाचा की ये तांडेर माई कार्यक्रमच कतराक वच। हमारी विश्वनाथ महाराजेर, अशोक भियार फोन आवच जना कळच की ये तांडे माई कार्यक्रमच कतराक वच। घणे कार्यक्रम वच पण घडायवाळो मनक्या तयार चावच। वरेवासी कार्यास। कोनी काई? करतानी मन मळवी संधी, शब्देर अपशब्द जर वेजाय तम मार याडी बाप छो, सेज वेन पदरेम लिवास आशा बाळगुचू आणि कार्यक्रमेन सुरुवात करू। हा, और साथोसाथ अशोक राठोडेर सुद्धा एक छोरी MBBS, ये तिन्ही छोरी, कोनी? ये तिन्ही छोरी वडीती ये आजेर पंगत घड्या माय। करतानी संत महात्मार परमान, मी नाही बोलत माझ्या बळे सखा भगवंत वाचा त्याची। ई वाचा वोर छ, बोलायवाळो चलायवाळो ऊ छ, आपण फक्त निमताशी कारण छा। सुंदर असे प्रकारेती हमार कविजन कवित्व किदे। जे जे आपणासी ठावे, जत्रा ओंदून मालम र ओत्रा के, जत्रा हमेन मालम छ ओत्रा केवाळ छा। तम सेज वेन पदरेम लिवास आशा बाळगचा आणि कार्यक्रमेन सुरुवात कराचा। सेवालाल भगवान की, जेतालाल भगवान की, याडी मर्यामा माई की, तपस्वी रामराव महाराज की, गुरु लोभिवंत महाराज की, स्वर्गीय वसंतराव नाईक की, गुरु बाबूसिंग महाराज की। सगुणा मावेले गज। ओ नाम लावू वाजेवाळी मावे। हरजी हमारी न मरजी तारी। ए आऊं, आऊं के गो। अन गोर तारी वाटे जोवो। हो, हो, चराचरेम वास करेवाळ आदिमाया चैतन्य शक्ती याडी मर्यामान दी शब्देर माई वर्णन किदे। संत महात्मा परमान दिने। करतानी ये चालू विषय पर आयोजक वंस मोर विशाल। जयदीप संदीप राठोड, एंद्र सामुती 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। याडी मर्यामा जगद्गुरु सेवालाल महाराज आशीर्वाद, संत महात्मार परमान दिने। कहा, मी नाही बोलत माझ्या बळे, सखा भगवंत वाचा त्याची। जे कार्या जेर नामेरो छ। ई कार्या जेर नामेरो छ, जे घडाताणी लाय वंदेर वर्णन। अन जेर नामेती वियो, जेर नामेती नवस फेडे माय वर वर्णन करा। काई के? हरिया झाडेरी लाक्या चुडेरी मर्यामा। तू मालकण। हरिया झाडेरी लाक्या चुडेरी मर्यामा। विश्व बणाई मैया ब्रह्मांड सारी, ए ब्रह्मांड सारी। ए बोल भाई बोल। जळ थळ माई याडी वेना सवारी। विश्व बणाई याडी ब्रह्मांड सारी, ए ब्रह्मांड सारी। ए बोल बोल। जीव जंतून पोसारी म रामा। वा वा। तू मालकन सारी जगेरी। तू मालकन। हो, जेर नामेर परमाण किदे। वा। काई के? काई? हरिया झाडेरी लाकिया चुडेरी म रामा। तू मालकन सारी जगेरी। तू मालकन। तिन्ही ताले रे रे। ए याडी? हा। जळे थळे माई याडी वेना सवारी, विश्व बणाई याडी ब्रह्मांड सारी। हा बा। जीव जंतून पोसरी म रामा। हा, वत्रातीच भागो काई याडी? कोनी। तो अनेक तार नाम छ। वा। कोनी? अनेक तार नामेती गजर करत करतानी ये चालू विषय पर आये जो कोण वंशमोर अशोक बाबा राठोड, हमारो अशोक भैया, इंद्र सामुती 51 रुपया बोवान दिने, धन्यवाद। याडी म रामा जगतगुरु सेवालाल महाराज आशीर्वाद, संत महात्मार परमाण दिने। वा। वत्रातीच भागो काई? आहा। तो अंग केर छ। वा। ब्रह्म विष्णु महेशेन किदी निर्माण। वो धरती गगनेम दिनी मान पान, ए दिनी मान पान। ए बोल बोल। ब्रह्म विष्णु महेशेन किदी निर्माण। हा भाई। धरती गगनेम दिनी मान पान, ए दिनी मान पान। ए बोल बोल। जळ थळ निर्माण कररी म रामा। हनो, हनो। तू मालकन सारी जगेरी। तू मालकन तिन्ही ताले। कोई केरे अंबा तोन, कोई दुर्गा। कोई केरे जगदंबा अंबिका। ए बोल बोल। कोई केरे अंबा तोन, कोई दुर्गा। वाह भाई वाह। कोई केरे जगदंबा, कोई केरे अंबा। हाँ। अनेक तारो नाम तू अष्टभुजारी। तू मालकन सारी जगेरी। वाह भाई वाह। तू मालकन तिन्ही ताले। हो, हो, मैया। हाँ। 84 लक्ष कोटी जीव जंतून बणायवाळी याडी, जेर नामेरो वर्णन। वाह। अन आज जे हमारी तीन छोरी ये तांडेर माई जे घडगी नी, हाँ। वो सुद्धा हमारी याडी। हाँ। जेर कंती जीव जंतु बचेवा। बचेवा। कोनी? हाँ। कुणसोई मनक्या चल जाय दे रे। जाय दे नी। वरकन वर जीव बच जावच। बचच। वरकन वरो जीव बचच। जीव बच जावच। वाह। कोनी? हाँ। वो याडी कंती। हाँ। पण वंदून घडायवाळो बाप। बाप वसो लागच। वंदे ना? घडायवाळो बाप। घडायवाळो बाप वसो लागच, वो बापेर करणी। हाँ। वो बापेर कर्म। हाव नी। पोलिसेर ड्यूटी पर रेर बाद में भी सुद्धा, हाँ। बाल बच्चा म्हणजे बेटी बेटा संतती पर लक्ष दिनो। वाह। संत महात्मा परमाण दिने। वाह। के पर लक्ष देणो लागच? हाँ। संपत्ती पर देर छे, हाँ, हाँ। संतती पर लक्ष देरो। वाह। करतानी तो परमाण दिने विशाल। हाँ। कोनी? हाँ। करतानी ये चालू विषय पर हमारो गुरुबंधु विश्वनाथ महाराज इंद्र सामुती 51 रुपया बोवान दिने, धन्यवाद। और साथों साथ राजू गोवर्धन राठोड ये हमार भाऊ सामू सुद्धा 21 रुपया बोवान दिने, धन्यवाद। याडी म रामा जगतगुरु सेवालाल महाराज आशीर्वाद, संत महात्मार फरमान देरेचा। हा। मी नाही बोलत माझ्या बळे, मारो काही छेजनी। हा, का तारो काही छेनी। मारो काही छेजनी। हा। जे गुरुमाऊली सुसाय, जे भगवंतेर बोल छ, वा। वोज आपणे मुंडे माईती निकळेवाळ छ। जरूर। अपशब्द आपण कनाई बोलेवाळ छेचा। का? हा। ई काया छ रे विशाल। हा। काया कना पलट जाय केतु आईनी। आईनी, आईनी। करतानी परमाण दिने। वा। वत्रातीच भागो काई? हा। तो जगत जननी जगदंबा याडी काई काई किदी जो कोण केर छ। वा। जगत जननी जगदंबा याडी, हा? काई काई किदी जो कोण केर छ। वा। काई काई किदी हो? काई? सूर्यान तेज बणाई, चांदान शीतळ। वो सूर्यान तेज बणाई, चांदान शीतळ। भाई। धरती माई बीज बोई, पाताळेम जळ थळ, पाताळेम जळ थळ। ए, बोल, बोल। पाच तत्वेरी महिमा अवतारी म वर प्रमाण दिने। हा। काई के? काई? सूर्यान तेज बणाई, चांदान शीतळ। वा। धरती माई बीज बोई। पाताळेम जळ थळ। ए याडी, हा। पाच तत्वेर महिमा वताताणी जारीची। वा। कोनी? हावरे। पछ तारे कनती तो सृष्टी छ। हावनी। तोनच हम जगत जननी मानाछा। वा। जे हमेन पोसेवाळ, हा। हमेन पैदा करेवाळ हमार याडी, याडी। ईज हमार मुंड्यांग जगत जननी। वा। ईज हमार मुंड्यांग जगत जननी। जगत जननीच करताणी प्रमाण दिने विशाल। हा। ओतरातीच भागो काय? हा। ओ याडीर कतराई जरी गुणगान गाय। हा, तो कमीच रे। तरी कमीच। वा। कहा? हा। 84 लक्ष कोटी जीव जंतु बणायवाळ याडी। याडीच। जेरे कनती विश्व वियो निर्माण। वा। कोनी? हावनी। वो याडीर कतराई जरी वर्णन किदे नी, हा, तो कमीच। तो कमीच। वा, वा। पण, हा। तमा हमार समाजेर माई वो संतेन, वो साधून, वो भगवानेन जर जन्मेन न लाती, तो तमेन हमेन ई वाजा न कळतो रे। हा। ई वाजा न कळतो करता वो वाजा रे डायरेक्ट है ना। हा। वो जगतगुरु सेवाभायान दी शब्देर माई वर्णन करा। वा, वा। आणि विषयेन सुरुवात करेरो। हावनी। कोनी? वा। आजोनी सरदार तोन आणू लागच। हा। आजोनी सरदार तोन आणू लागच। गोर जोवा तारी वाट। गोर जोवा तारी वाट। आजोनी सरदार तोन आणू लागच। आजोनी सरदार तोन आणू लागच। गोर जोवा तारी वाट, तोन हाक मारच। गोर जोवा तारी वाट, तोन हाक मारच। ओ। आजोनी सरदार तोन आणू लागच। आजोनी सरदार तोन आणू लागच। गोर जोवा तारी वाट, तोन हाक मारच। गोर जोवा तारी वाट, तोन हाक मारच। हो, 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 हो। केर नामेर प्रमाण, केर नामेर वर्णन करताणी ये चालू विषय पर। हा, भागुबाई सीताराम राठोड, ये हमार साहेबेर याडी, इंदेर सामुती 101 रुपया और साथोसाथ अनिता अशोक राठोड, ये हमार बाई और साथोसाथ, हा, विस्तार अधिकारी, सॉरी, हा, अनिता अशोक राठोड, विस्तार अधिकारी, जिल्हा परिषद हिंगोली, ये हमार बाई सामुत सुद्धा 101 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। याडी मर्यामा जगतगुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद, संत महात्मार प्रमाण और साथोसाथ हार्दिक उल्हास पवार, चेतकेरो मालक, म्हणजे केलडारो मालक, वंदेर सामुत सुद्धा, हा, पटेर शोक यांचा, एन झले जावचो 25 गोडी। पटेरो धुरकरीच। हा, पटेरो धुरकरीच, एन झले जावचो। कसोई बळद रे। हा, विश्व हिंद केसरीच व्या। हा, जागेप लावचच। बळदेर जतेती पुचडी चाबली तो ते गोंडा फेक दिनु ला। हा, दुसरे दन बळद चालच कोनी तमारो। हा। एक छोरा एक नंबर छु। हा, जतेती पटेवास झल्ले गे, अन तम पट जितन डिगराय। जतेती ओवडीतीन दुसरे दन येन हात पेरेन लगाड दिने की बळद चालच कोनी। येरोज हात चाये पचवन। हा। कहा? हा। येरो हातच वसो छ। हा। करताणी ये चालू विषय पर सीताराम रूपसिंग राठोड और साथोसाथ बंडू सीताराम राठोड पुलिस और साथोसाथ डॉक्टर अंकुश सीताराम राठोड, डॉक्टर विजयालक्ष्मी बंडू राठोड, डॉक्टर सृष्टी अंकुश राठोड, डॉक्टर सपना बंडू राठोड, डॉक्टर अजय गुलाब चव्हाण और साथोसाथ डॉक्टर कोमल गुलाब चव्हाण, गुलाब भोजा चव्हाण ग्रामसेवक, एकूण एंदेर सेर सामुती 101 रुपया। पण एक वातेर अडचण आहे जरासे। लारती छ काय आज? अनिता अशोक राठोड। से पुलिस, पुलिस पण एकलोच ग्रामसेवक कुकाई जन्म होने पुलिस बणा नाकेर। हा, ओके। करताणी ए चालू विषय पर आयोजक वंस मोर वंदूर शेर और साथोसाथ मारो मोटो भाई दिनेश पवार, रेवाळो होलगिरा, प्रकाश महाराजेर उत्कृष्ट जिलकरी, सुंदर अशा प्रकारे ती जिलकरच मारो भाई, एंदेर सामू सुद्धा 51 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। वा। का प्रमाण दिने विशाल? हा। भेन देख, आपणेन मन वाटरो तो सुद्धा कोनी की ये तांडे माई आवडा आवडा अधिकारी छ बा। हा। तोन वाटरो तो से छळी चरावच छ बा। मारो 1500 घरेर तांडो छ। अब तम देखच मेले छो, सेवेन पालकी मा आवछो। एक लोक कोनी लाग मेले हमाते। एक लोक सर्विस छे रे। ई कारण की हमारा भगी टोपी छे नी, पूरो संदूर चणा सत्यानाश कर नाखो। हानू मत करे। बापू छ आपण। कशेर बापू छ? वरकंती घडे छ आपण। कशेर बापू से खापूच बापू। कोनी? हा। पण ये नानक्या से तांडेर माई कतरा घरेर वस्ती छ भिया? 150-250 घरेर वस्ती। आणि ये तांडे माई आवडा आवडा अधिकारी वच। हा, म्हणजे वस्ती घर केतो बी हमेन म्हणजे धन्य मानू छु म। जार दाळ मागे हमेन सभागी पड। ए। परबाती मागले जावा नी। कोनी? हाता सरसी मागले जावा फक्त परबाती। वरसार आयचा काय आपण? मागे लिया। कहा परमान देरेचा? हा। कहा केरेचा विशाल? कहा रे? आता अधिकारी घडच। हा। आणि आपणे आता शिक्षण छ नी रे। हा, ओवडी बी शाळा छ। छ। पण ओवडी काही घडते बी। 90, 90, 90 कळेल घेतो। तू आमचे महाराज, हमेन मालम छु। 90 म्हणजे? 90 म्हणजे 20 भेंचू 90 कळेल। कोनी? हा। करतानी। पहिले पिसा ये चालू विषय पर लताबाई सकाराम राठोड येनर सामू सुद्धा 11 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। याडी मर्यामा जगद्गुरु सेवालाल महाराज आशीर्वाद, संत महात्मा परमान दिने। करतानी हे जगद्गुरु सेवा भाया, हा। ए आईवाळा मोतीवाळा जुरीवाळा जुरी जात लंगायवाळा प्रभु, आई टाळेवाळा पापेन बाळेवाळा सेवा भाया। हा। तारे चरणेर माई भारतेर पुरे, भारतेर पुरे प्रांतेर 22 कोटी गोरमाटी तार चरणेर माई मातो मेलच र। वाह। पछ उंदुन आतरी तो बुद्धी देदा, हा। की कमीत कमी तू बोल, वाह। केगो जो कोण बोल सुद्धा उंदुर आंबळेम रेंचा। आंबळेम रेंचा। हे सेवा भाया, वाह। अतरी तो बुद्धी देदा। देदा नी। तोन उज वातेर तो मांगणी मांगरे चारे, हा। तार नामेर सुसक बणा ताणी तू हमेन हा। देश परदेश फरारोची। वाह। भेन विशाल, हा। म बकम जागे भजनेन गो। हा, आचमाली जागे गे। बकम गो। हा। बकम जागे गो। हा। आपणे विदर्भेम बोलो। बोलो। महाराष्ट्रेम बोलो। मराठवाडाम बोले। मराठवाडाम बोलो। एवढी बोले, हम ऑस्ट्रेलिया बोले, केनिया बोले, झारखंड बोले। वतरा दूर गे कोनी आपण। ऑस्ट्रेलिया केनिया ताण कना गे। चले गे। पण का केरो छु म हानू? हा। ये तांडेसरीक अधिकारी कोई आंगवेन आताणी केवाळ मळ्यो कोनी। हा, हा। आणि ये तांडेसरीक तांडो मळो कोनी। तांडो सुद्धा मळो कोनी। हा, चार आठ जण आगाडी गोचू माते ती। हा। सुधाकर महाराजला राय। हाव नी। हांगे ताण महाराज आणि हांगे करन महाराज आजी। ये तांडेर लोक? हाव। कोनी, आचे दिसारेच बिचारे। देईन महाराज गेट। ओ बेटे जो कोण विशाल भीमा नायक दिसारेच। कुणस? ओ बेटे जो कोण, ओ बापू, टोपीवाळो। हा, ओ भीमा नायक। ओ भीमा नायक छ। हा, एवढी सेवा भायाच। एवढी सेवा भायाच। एवढी रामचंद सात। एवढी रामचंद सात छ। एवढी पर हनुमान बेटेच महाराज। ए। हनुमान कडे तांडेर बारच माईरच काही। हनुमान कोण बेटे एवढी? ओ काय शालेर बार बेटे रे। ओ हनुमान छे रे ओ। हा, एवढी रामचंद सात। एवढी रामचंद सात छ। हा, ये याडी देवी धर्मणी छ। ये धर्मणी याडी छ। यमत धर्मणी याडी छ। यमत धर्मणी याडी। यमत सामका याडी छ। यमत सामकी याडी। हा, यमत मेसकाई छ। एक। वेरी ती सगाई वन फिसकाई याडी। कोनी रे? यम आता छे यो। मार सगाई मार दादी फिसकाई छ। काय बात करू? 18 लोक जान हम सगाई करना की, पण एकली मार दादी टुटकी जान सगाई फिसकाई। तार दादीर गण वशेर। गण न र। हा। मार दादी जांदली रे, मन काही कळेवाळ। कोनी? करतानी प्रमाण दरेचा। हा। आजोनी सरदार तोन आणू लागच। बाप भीमावजी बाप भीमावजी याडी धर्मणी। तारे सारू बाळे बार बार तेरी धुणी। बाप भीमावजी याडी धर्मणी। तारे सारू बाळे बार बार तेरी धुणी। वो धुणी रे माई निभाणू लागच। गोर जो तारी वात। आजोनी सरदार तोना। चालू विषय पर बंडू भाऊ सीताराम राठोड, महाराष्ट्र पोलीस, एंद्र सामुती 51 रुपया, जयदीप संदीप राठोड, एंद्र सामुती 51 रुपया, राजदीप संदीप राठोड, एंद्र सामुती सुद्धा 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। याडी रामा जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद। कहाँ प्रमाण केरे छा? बाप भीमावजी याडी धर्मणी, तारे सारू बाळे 12 वरसेरी धुणी। जरूर। वो बाप भीमा नायक, वाह। और याडी धर्मणी, धर्मणी। वो जगतगुरु सेवा भाया सारू 12 वर्षेर धुणी बाळे, बाळे। पछ तमा हमा सारू सुद्धा हमार याडी बाप 12 वर्षेर धुणी बाळे रे। बाळे रे। कोनी? हा। 12 वर्षेर धुणी बाळे। बाळे। कोनी बुवा? वाह। 12 वर्षेर धुणी बाळे। बाळे, पछ हम वो धुणीन जागृत वा। हा। वो धुणी निभाळू लागच। निभाळू लागच। करतानी ये बेटी, ये तीन बेटी, ये हमार राठोड परिवारेर माई जन्मी, ये धुणी निभारीच। निभारीच। सतत निभायेवाळा छ। वाह। पण असे बेटी बेटा जन्मेन आवरे करतानी प्रमाण देरे छा। वाह। ओतरातीच भागो काई, तो अंग केर छ। हा। दया निधी तू वाह, वाह। दया निधी तू कृपावंत। हा। तार तरीको लाभेनी संत। हा भाई बोल। आज बंजारा समाजेम ओर सरीको संत आपणेन लाभेवाळो छेई। भगवान शंकरेरो अवतार जगतगुरु सेवा भाया तमा हमार समाजेर माई जन्मेन आवे, एक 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 वात कोरे, पण वो वातेन हम ध्यानेम लिदे कोनी, हम सांभळन लिदे कोनी। जगतगुरु सेवा भाया अनेक बोल बोलो, जेर माईती 51 अमर बोल। वाह। अन वो बोल तमेन हमेन सेन केसार कोनी रा। आहा। सेन अमळेम लायसार केगो तो वो जगतगुरु सेवा भाया करतानी प्रमाण देरे छा। हा। दया निधी तू कृपावंत, तारे सरीको लाभेनी संत। वो संतेरो अंत लगाणू लागतो। गोर दो परिवार, तोर हाक मारता। गोर दो परिवार, तोर हाक मारता। आजोनी सरदार तोन लागता। आजोनी सरदार तोन लागता। गोर दो परिवार, तोर हाक मारता। गोर दो परिवार, तोर हाक मारता। हो। काई प्रमाण दिने विशाल? हा। काई के? हा। दया निधी तू कृपावंत, तारे सरीको लाभेनी संत। आज कतराई जरी झुंडेनी, हा, तो जगतगुरु सेवा भाया सरीको, रामराव बापू सरीको, जेता भाया सरीको संत तमेन हमेन लाभेवाळो छे। लाभेवाळो छेनी। वो ईश्वरसिंग बापू सरीको संत तमेन हमेन लाभेवाळो छे चा। छेनी। ये दहीफळेरो योगानंद बापू सरीको तमेन हमेन संत लाभेवाळो छे चा। छेनी, छेनी। आज छ रे, हा। छ करतानी वंदु कंती लेलो। वाह। करतानी वो जगतगुरु सेवा भायान एकच वातेर विनंती करू छे, सेवा भाया, सुंदर असे प्रकारेती तार गोरमाटी प्रत्येक जागे वसच रे, 7 स्टँडर्ड छ। वाह। से सुशिक्षित छ, हा रे। ई काळ से शिक्षणेवाळो छ, वाह। से शिक्षण शिकतानी से सुशिक्षित बेटे छ, वाह। पण वंदून अतरीक वात शिका। हा। कतरीक वात? हा, जरसेक वात। फक्त जरसेक वात शिका। वाह। अन कुणस वात? वाह। कुणस वात शिकायेर छ विशाल? कुणस? ऊ जगतगुरु सेवा भाया को। हो। कलीरे माई वाह, वाह। ओ कलीरे माई वेरो कलोळ। हा। माता छोड जावा पेटेरो बाळ। वाह, वाह। ऊ याडी पेटेर बाळ कुकाई छोडतानी चल जावच रे सेवा भाया। हा। ईज वात हमेन कळी कोनी। वाह। जे 9 महिना 9 दन पेटेर माई बगाई, हा। नऊ नाडीरो दूध पराई, वाह। वो बालबच्चान छोडतानी याडी चल जावच, करतानी प्रमाण देरे छा, ओतरातीच भागो काई, हा, हा। तो अंग केर छ। काई के? काई? बापन बेटारो छे एक मेळ, हा। करतानी हारी जीव तळमळ। ए बोल भाई बोल। मन दुखच रे ई दशा देखतानी। हा। मन दुखची। गोरमाटी सुंदर असे प्रकारेती गोरमाटी प्रत्येक तांडेम जगतगुरु सेवा भायार सत्ता लागच। ये तांडेम सुद्धा श्रावण मिनार माई मिना मिना सवा सवा मिना जगतगुरु सेवा भायार पोथी वाचच। अन पोथी वाचेर बाद में हम अतरा लाचार का? वाह। हम अतरा लार का? हा। करतानी प्रमाण देरे छा। हा। ये से वात जगतगुरु सेवा भायान शिकतानी जाणू लागच। वाह। कोनी? हा। असी वात ज्ञानी शिकाणू लागच। गोर दो परिवार। तोन हाक मारत, गोर जो तारी वात, तोन हाक मारत। आजोनी सरदार तोन आणू लागत। आजोनी सरदार तोन आणू लागत। गोर जो तारी वात, तोन हाक मारत। गोर जो तारी वात, तोन हाक मारत। हो। एक कविता हरदा आवच मन। वा। एक कविता हरदा आवच। हा। कुसुमाग्रजेर एक कविता छ, कला असे मानवासी भूषण परी पाहिजे जीवनास मरण। मरण। जगावे सुख समाधान। वा। धरोनिया अंतरी ऐसी असावी कला, नाहीतर प्राणी वाया गेला। हा। प्राणी जन्माला आला आणि मेला। मेला। म्हणजे नाहकसी। जसो आयो वसो चलो गो कला गोई। चले गो। कोनी? हा। सोबतेर माई काई लेगो कोनी, बस कीर्ती करतानी जर चल जारे हो तो हमार राठोड साहेब सरी। वाह। कीर्ती करतानी जर चल जारे भिया, तो हमार वो तिन्ही भेने सरी। वाह। कोनी? वोस कीर्ती करतानी चल जाव रे करतानी ये चालू विषय पर सुमन विश्वनाथ पवार, हमार लिंगदरी तांडेर माजी सरपंच, इंदेर सामुती 21 रुपया बहुमान दिने, धन्यवाद। याडी मर्यामा जगद्गुरु सेवालाल महाराजेर आशीर्वाद, संत महात्मार परमान दिने। म मार कनेर काई कोनी केरो, म जगद्गुरु सेवा भायार जे पोतीर माई र, जतरा मन सुसच, ओतराच केवाळो छू। म तमापेक्षा मोटो छेई चा, म कोई भगत छेई चा, म कोई पंडित छेई चा, तो म कोई महाराज छेई चा। ज्यादा केसही मत मको। का? ज्यादा केजी सो लारती एक कळेकी छेनी आपले रे। कोण? वो कळेकी पकड लिया जी होल गिरारो। चारी वडी आपतच महाराज। प्रकाश महाराज, कोनी? हा, तमा लार लागानी बापू, हमेन तमाती डर लागच। से तवार बुड काळो करनच हिंडरे से। कोनी काई? से काळच भरे। कहा केरेचा विशाल? हो। कतराई जरी काळा भरे नी, हा, तो एक कवी सुंदर असे प्रकारेती को। काई? गुरु हरिदास सिंगेर एक कविता छ। हा। सुंदर असे प्रकारेती को। काई? काई को? काई? तुलसी नरेगा क्या बड़ा, वाह, और समय बड़ा बलवान, हाँ। का भी लूटी गोपिया, वही अर्जुन वही बाण। जरूर। समय समय की होत है, वाह, और समय समय की बात। हाँ। एक समय का दिन बड़ा, हाँ, और एक समय की रात। वाह। संत महात्मा परमान दिने, मी नाही बोलत माझ्या बळे। हा। काई के? काई? कधी कधी गाढ रासू सिंह हर जावे। हा। समय को भरोसो कोनी। हा, कद पलटी मार जावे। कद पलटी मार जावे। वाह। समय कना केरो पलटी मार दिया केतु आयनी रे। समय पलटी मारो विशाल, वो हमार साहेबेरो करतानी परमान दिने। वाह, वाह। समय पलटी मारो हमार साहेबेर करतानी परमान दिने विशाल। याडी बापाचा मोक्षेरो नाम। याडी बापाचा मोक्षेरो नाम सजन रे। मत हिंडो चारी धाम सजन रे। मत हिंडो चारी धाम सजन रे। वाह, वाह। मत हिंडो चारी धाम। याडी बापाचा मोक्षेरो नाम सजन रे। मत हिंडो चारी धाम सजन रे। मत हिंडो चारी धाम सजन रे। मत हिंडो चारी धाम। हो। परमान दिने जगद्गुरु सेवाभाया जर आये तो याडी बापे कंती, धर्मगुरु डॉक्टर रामराव महाराज जर आये तो याडी बापे कंती, ईश्वर सिंग बापू जर आये तो याडी बापे कंती, वाह, योगानंद बापू जर आये तो याडी बापे कंती, तम हम जर आये तो याडी आणि बापे कंती। याडी आणि बापे कंती। पूरो विश्व जर निर्माण वियो तो याडी आणि बापे कंती। जेर नामेर परमान सुंदर असे प्रकारेती घडायवाळ हमारी राठोड साहेबेर याडी, जेर नामेरो परमान विशाल। याडी बापाचो मोक्षेरो नाम सजन रे। मत हिंडो चारी मत हिंडो चारी धाम। कती जायेर गरज छेई चा। संत महात्मा परमान दिने, सच काम किया जगत में, हरि का नाम लिया और न लिया। काई गरज छेई चा। हरिर नाम लिदे, नाही लिदे तरी चालच, पण कार्य आचे करतानी चले जा। जाणू लागच। असो कार्य ये तांडेर माई घडच। वाह। जेर नामेरो परमान वच। ओतरातीच भागो काई? तो अंग केर छ। याडी बापच मोक्षेरो नाम सजन रे। मत हिंडो चारी धाम सजन रे। मत हिंडो चारी वेगो? हा, हा। करताणी सुंदर असे प्रकारेती कवी हमार महाराज कुणसो तरी महाराज अतराम वर्णन कीदो। विनोद महाराज सुंदर असे प्रकारेती बोलो रे। ऊ जे बोलो नी, ओर साम ध्यान रखाडो। ऊ जे बोलो, ओर साम ध्यान रखाडो। का केरो छु म हनू, याडी बाप तो छच, पण एंदेन घडावाळ कोईतरी छ। एंदेन घडावाळ कोई छ, समाजेरो इतिहास घडावाळो कोईतरी छ, जेर नामेर परमान दिने। आपणे समाजेर माई वेताणी चलेगे जो कोण हीरा रावण रंजा गबरू, जंगी भंगी मिठू भुकिया, राणी झलकारी आला उदल डेबा मलखान महाराणा प्रताप सिंग पृथ्वीराज चव्हाण। कोनी? आला उदल गोरा बादल, जेर नामेती खिलजी हल जावच रे, जेर नामेती तळ हल जावच लकीशा बणजारार। ओ दिल्लीर माईर जागार बदल बोलो भिया, सुंदर असे प्रकारेती बोलो। एक नंबर बोलो बापू। असो कोईतरी बोलो रे, जेर नामेती समाज घड जाव। हा, मारी दादार जमीन छ ओतराम। कोनी? हा, असो कोईतरी बोलो, जेर नामेती समाज घड जाव, हमार तरुण जवान घड जाव। असो बोलताणी चले जाव। हा, कपडा खेचले मग फाडना की आपले कपडा एकच छ। हाव। करताणी सुंदर असे प्रकारेती कार्यक्रम वियो छ, आजी वेवाळो छ। हमार प्रकाश महाराज होलगिरा ये सुद्धा आता नामांकित भजन्या आमेले छ। सुंदर असे प्रकारेती कार्यक्रम वेवाळो छ। हमार विनोद भिया सुद्धा खूप खास बोलो भजन। एक नंबर। मनेन भायो। करताणी म बी सेवा म तमार सदरेर चरणेम अर्पण करू छु आणि म मार भजनेन आतच विराम दूचू। आजो, आजो रे।